संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के विकास सोनवानी अउ आप मन ला लेके आए हों आज के मैच टाटा आईपीएल। त संगवारी हो, जेकर जेकर नइ खात हे डौकी मन संग मेल, त डौकी लइका जाए भाड़ म। तुमन देखत रहो टाटा आईपीएल। संगवारी हो, आप मन ला लेके चलथन मैदान म, जेमा होवइया हे आज के मैच। आज के मैच हवय आरसीबी वर्सेस जेसीबी। जी हाँ संगवारी हो, आप मन के फेवरेट जेसीबी। मैदान हे पूरा घास से भरा अउ एकदम हरा हरा। संगवारी हो, एमा खेले के जो आनंद हवय, बहुत मजेदार हे। त संगवारी हो, त देरी होही त तुमन ला नइ आही रास, एकरे सेती जल्दी कराथन टॉस। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, हमर दोनों टीम के कप्तान पहुंच गए हे टॉस के खातिर। और ये हमर टीम आरसीबी और ये हमर टीम जेसीबी के कप्तान। त आप मन ला ये खेल ला खेल के कैसे लागत हे, कुछ बताहू खेल के बारे में? Yeah, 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 absolutely. I beg to say that I am suffering from fever since last night, so please grant me leave for one day. ले ना यार, फिर टॉस वास करा, घाम हो जाही फिर बाद में। अरे हो, हो, अरे हाँ यार, बने कहत हे, एखर का हे? ये घर में जाके छाँव बैठ के देखही, हाँ? हाँ, अउ माइक ला धर के कुकुर असन भूंकही। अउ जल्दी टॉस करा। तुम भले ही मत बताओ भाई, फेर मैं अब्बड़ खुश हूँ। काबर कि आज आरसीबी अउ जेसीबी के मैच देखे ल मिलही। ओकरे सेती मैं हा टॉस कराए बर 20 रुपया के सिक्का खोज के लाए हूँ। 20 रुपए के सिक्का? फेर मैं तो 5 रुपए के सिक्का धरे हों यार। हाँ, त रेडी? यस। सब? यस। टॉस करथन। चीत के पट। हेड। आए? हेड? चीत गा, चीत। अच्छा, head, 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 head. No, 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 no. आए? मोर 20 के सिक्का पंजा कैसे होगे जी? ये तो फेंके त 20 ला अउ गिरिस त पंजा। अरे रा रा, मैं बतात हूँ। ओ दे बेंदरा मूत दिस पिच मा। अरे कति बर, कति बर? ये साले के जात्री आ गिस काय? भगावा ये साले मन ला, भगावा, भगावा। ए चला गा, हमर टेल आय रिहिसे, हमन बैटिंग लेबो। हाँ। ठीक कहत हे, ठीक कहत हे, चला। चलिए, चलिए। हाँ, तो हमर आरसीबी अउ जेसीबी के टॉस हो चुके हवय, जेमा आरसीबी हर पहली बैटिंग करे के फैसला लेहे हवय। त एमा संगी हो, देखना ये हवय कि जेसीबी हर आरसीबी के का उखाड़ पाथे। मतलब, कहे के मतलब हे कि जेसीबी हर आरसीबी ला उखाड़ के फेंक पाथे कि नहीं। माँ कसम यार, ये हेलमेट में कुछू नहीं दिखत हे। और ये जेसीबी की पहली बॉल आरसीबी के लिए, और ये उठा के मार दिया है ये साला छक्का। त संगवारी हो, एक बार फिर से गेंद फेंकत हे और एका जबर दूरिहा उठा के मार दे हे, गेंद बाउंड्री के बाहर, छक्का। और देखना हे, एका फिर से एक बार मार दे हे संगवारी हो, फिर छक्का। संगवारी हो, बहुत उम्दा क्रिकेट खिलाड़ी यहाँ पे। और ये दे फिर एक झन अउ भैया मार दे हे गेंद बाउंड्री के बाहर और चौका। त संगवारी हो, जेन आथे ते हर उता धुर्रा पीटत हे। और एका एक झन अउ भैया मार दे हे जोर से उठा के छक्का। और वो हो फिर से एक अउ छक्का। सुन ना, हमला अतका टाइम हो गए, एको विकेट नहीं मिले हे। मोला तो तोर ऊपर पूरा भरोसा नहीं हे, तभो ले तैं ना जा अउ अच्छा से फेंक, विकेट ले भाई। ठीक है, चल फेंक। हाँ, ठीक। हाँ, तो बहुत ही धुआंधार बैटिंग आरसीबी के बल्लेबाजों द्वारा और ई चौका छक्का के द्वारा आरसीबी की टीम हर अपन पाँव भारी कर चुके हे। अरे, मतलब पाँव भारी मतलब हाथी पाँव बना डारे हे। अरे यार, का बोलत हूँ, हाथी पाँव बना डारे हे, मतलब अपन टीम हर मैच में पकड़ बना चुके हे। संगवारी हो, ए दारी कप्तान आगे हे, कप्तान के द्वारा फिर से उठा के मार दे हे छक्का और दूसरा कप्तान बहुत टेंशन में। अरे त का करत हस बे, सोझा फेंक ना तैं। देख, एक काम करते हैं, तैं ओकर ना गोड़ में फेंक, गोड़ में, जरवा ल मारबे सीधा। सुने? ठीक है ना, समझ गए ना? ठीक है। काबर अच्छा से करना है भाई, विकेट नहीं गिरा सके, है ना? हाँ, इधर विकेट। हाँ, ठीक। अरे हाँ, हाँ, ठीक है, हमू मन समझ गए हन। त संगवारी हो, ये कप्तान हर भी ओ टूरी मन नचोइया मन ला देख के उता धुर्रा मारत हे। एखरो संग कुछ नहीं हो सकिस रे। अब मोला लगथे, हमला एके झन आदमी हे जेन रन दे से बचा सकत हे। झलंगा! हाँ, तो अब ये सब रन के रफ्तार ल रोके बर आगे हवय मैदान म मलिंगा के सगा भतीजा झलंगा। देखना हे झलंगा हर अपन टीम बर का प्रयास करथे। देख भाई झलंगा, हमर संग ना गलती हो गए, जेन तोला अभी हमन बलावत हन, है नहीं? त जा बढ़िया विकेट ले सब्बो झन के, एको झन मत बचाए, हैं? अउ तो मस्त संभाल ले मोर भाई। अरे यार, त तैं ओती कहाँ देख के गोठियाथस? मोर अंग ला देख के गोठिया ना। अरे मोर भाई, त चुंदी कटवा के आ जा कर यार, समझे नहीं आ साले, मुँह एती हे कि मुँह एती हवय तेन हा। जा मेरे भलुआ जा, अउ स्पेशल आउट कर सब झन बड़ा भड़, देखा दे अपन जेला जलवा। ए, मोर के मतलब शेर अस तैं, जा आउट कर, ठीक है? त संगवारी हो, ये झलंगा आ गए हे, अपन पेंट ला खुजियात हे अउ दौड़त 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 ये का अंपायर ला पटक दे जाए ले। बकरहा नहीं तो, चुंदी ल कटवा ले कहिथों, मानस नहीं। और ये झलंगा एक बार फिर से लंबा लंबा कदम होते हुए फेंकत हे और एक बैट्समैन उठा के मार दे हे, देखा जाए तो कैच, और ये आउट हो गए भैया, पहला विकेट। संगवारी हो, बहुत ही उत्साह झलंगा मा, अउ देख लूहूँ बोलत हेवय। अब देखना हे अब फिर का करत हेवय। और ये एक बार फिर से गेंद फेंक दे हेवय, एक क्लीन बोल्ड। और ये क्या, झलंगा ने मैदान में आग लगा दिया है। हाँ, जब है झलंगा चलता तो बैट्समैन रह जाते हैं हाथ मलता। और झलंगा हर पूरा एक के बाद एक, एक के बाद एक विकेट ले जात हे। हर बैट्समैन हताश झलंगा से। और ये का फिर एक बार कैच, कप्तान आउट। अरे झलंगा मैं देख लूं बोलत हे, बहुत ही खुश हे। और एकरे साथ झलंगा हर एक ओवर मा पूरा 10 विकेट ले चुके हेवय। काबर कि अलग अलग ओवर मा विकेट लेतीस त हमर वीडियो ह लंबा हो जातीस। और एकर साथ आरसीबी के स्कोर बोर्ड हेवय 101 रुपया 10 विकेट के नुकसान मा। ऐसे तो एमन के रन ह बहुत अकन हे, फेर ऐसे अतका कन ह मोला ठीक लगत हे। अब बाकी देखना ये हेवय कि जेसीबी हर अपन पारी मा का करत हे। त मैच मा बने रहव और देखथन अगले पारी मा टाटा आईपीएल। और ये जेसीबी के बल्लेबाज तैयार 101 रन के टारगेट ला पार करे बर। और ये पहली गेंद जेसीबी बर आरसीबी के, और एका एलबीडब्ल्यू। अभी चंद तो उतरे हों, एक आध गेंद तो खेलन दे। अंपायर और बैट्समैन खुसुर फुसुर, खुसुर फुसुर करते हुए। अभी तो आउट है, आउट है कहात हे, सब कइसे आउट नहीं है कहात हे। अरे लकठा में अंपायर है, तेला पूछ के है, मोर से नहीं होय गलती, चल अंडा फेंक। चल चल, कोई बात नहीं है, सुघर फेंक, सुघर। और ये गुस्सा में फेंक दे हेवय एक बार का दारी, सित्तो में आउट हो गए भैया। चल भाग ओती, बहुते जोजवा हस तैं। अउ अब आ गए हे जेसीबी के ड्राइवर, अरे ड्राइवर बोलता हूँ, जेसीबी के कप्तान। अब देखना है का करथे। और ये उठा के मार दे कप्तान भैया हर, और ये गेंद बाउंड्री बाहर। संगवारी हो, अब देखना है अगले गेंदबाज का करथे। और ये जेसीबी के कप्तान फिर से मार दे चौका, और ये एक बार फिर छक्का जेसीबी के कप्तान, और ये फिर से एक बार छक्का। अब देखना है टीम हर बड़ा स्कोर ला पार करथे कि नहीं करे। और एक उठा के मार दे हे, कप्तान दौड़त हे कैच करे बर, ये झोंक दारिस भैया, झोंक दारिस, आउट हो गया, आउट, आउट। देख, एखर चार पांच विकेट ऑलरेडी गिर चुके हैं। हाँ। ठीक है, तोला और ध्यान देना पड़ही। ठीक। हमन मैच जीत गेन सामने। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ठीक है? एकदम सही। तैं बने करके बॉलिंग कर। अच्छा से ध्यान दे। ठीक है? हाँ, हाँ। हाँ, ले, चल। अब कैसे करी यार, सबके सब आउट हो गए। एक गेंद में 6 रन की जरूरत है। अब काला बुलाया जाए? वही बोला। बुलाएगा। Chris Gayle! अरे तैं कोन हस बे? हम तो क्रिस गेल ला बला रहे हवन, तैं कहाँ लागे? अरे मैं क्रिस गेल के भतीजा हूँ, अमर बेल। अरे, ए का देखत हन? क्रिस गेल के भतीजा अमर बेल। अरे, गेल तो नहीं खेले खेल, अउ वही ह बोले हे कि फंस गए हे ओकर खेल। त बेटा अमरबेल, तैं जा, ओला देबे ढपेल। हाँ, तो मैच हर बहुत ही रोमांचक मोड़ म पहुंच चुके हवय और यहाँ जेसीबी के टीम ला चाहिए एक गेंद म 6 रन और देखना हवय, पिच म खड़े हवय अभी हमर क्रिस गेल के भतीजा अमरबेल। त देखना हे ये गेंद म 6 रन मार पाथे कि नहीं मार पाए। और ये उठा के मार दे हवय 6 रन बर। देखना हे 6 रन पहुंचथे कि नहीं पहुंचथे। और ये गेंद बाउंड्री के बाहर बिना विकेट के नुकसान पर जेसीबी की टीम विजयी। हाँ, तो संगवारी हो, ये देखा जाए तो आज के ये जो टाटा आईपीएल रिहिस हवय, तेकर विजेता हवय हमार जेसीबी के टीम हर। और जेसीबी की टीम हमारे तो जीत चुके हवय और लंद फंद करके वीडियो ला बना डारे हन संगवारी हो, बनात आने रहे हन, बन आने गे हवय। तेकर सेतिर अगर गलती हो गए होही त माफी दुहू और वीडियो ला लाइक जरूर कर दुहू, शेयर भी कर दुहू। अगर थोड़को भी अगर अच्छा लागे होही, अगर चैनल में नया होहू त चैनल ला सब्सक्राइब जरूर कर।